देवामदन्तु विश्वासंबाहुभ्यामति देवा भूमि जनन देव एकानि मानो आयुगमानो गोगमानो अश्वेघा मानो वीरावभानो वज्रपदा ध्याये नित्यं महेशं व्रजकिरणिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकल्पोज्ज्वलाङ्गं परस्मगवराभ्यस्तं प्रसन्नं पदनासीनं समन्तात्मकमणिग्राक्षं विश्वाद्यं विश्ववन्द्यं निखिलवैहरं पंचवक्त्रं त्रिनेत्रम् बनाने वाले हैं। वेदपुरुषाय नमः। रविशुक्रबृहस्पतिः पञ्चैतान् स्मरे नित्यं वेदवाणी प्रवर्तयेत्। गणपतिं हवामहे प्रियाणान्ता प्रियपतिं हवामहे निधीनान्ताधिपतिं हवामहे वसो मम अहमजानि गर्भधमा समजाति गर्भधम् सह बृहत्स्नेहाकुशोचिभिः शाम्यान्तवादिपदाजाशकर्पदाः सूचिभिः शाम्यान्तुबासोमाः सा चन्द्रया सप्ततेजाः पूर्वेघान्मान्धामनुधीरान्यबाले भिरेरधियोरसमीण्डागतो दूरमुदयति दैवन्तसूत्रं ज्योतिर्नः शिवसङ्कल्पमस्तु नवसोमनी घिणोरगे कर्मन्ति वदते कुधीराः ऋतपूर्वं गच्छन्तः प्रजानां तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु वेदो ज्योतिरन्तरं सम्प्रजासूर्यसमानृते किञ्चन कर्म क्रियते तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु येनेदं भूतं भुवनं भाविकं परिगृहीता मम तेन सर्वं येन निर्धायते सप्तहोता तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु यस्मिन् ऋचः रामजोगं घीरस्मिन् प्रतिष्ठितार्तनाभा विवाराः यस्मिन् चतुकं सर्वमोतं प्रजानां तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु अनिवेदनोऽनुज्ञाने नीयते भीषुभिर्वाजिने बृहस्पतिरञ्जविष्टं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु चादृशीरेखा पुरुषा सहस्राक्षा सहस्रपाद भूमिकं सर्वसंस्कृतवाद्यतितत्साङ्कुलं मा पुरुषायिवेदं सर्वञ्जतभूतामतदोषेदानो जगन्नेनातिरोहदीपावानसमहिनातो ज्यायास्य पुरुषा पादोष विश्वा भूतानिपादस्यामृतनिविहितपादो दुभौते पुरुषः देहा भवत् पुनः ततो विध्वन्मुद्रामशासनानसने अभीरतो विराट जायत विराजो अधिपुरुषः सजातो अत्यर्जत पश्चात् भूमिमधो पुरः तदा च मा वधूता चक्रेवाद्या